एडवोकेट भूदेव महानंदर अभिवादन स्वीकार करंतु। भारत वर्ष सरकार अच्छी, कानून अच्छी, संविधान अच्छी, पुलिस विभाग अच्छी, न्याय विभाग अच्छी, संविधान सुरक्षा दौच, पुलिस सुरक्षा दौच, संविधान बल न्यायालय न्याय डिस्चार्ज होची, किंतु एट्रोसिटी कमेबार ना नौ ना, जाति व्यवस्था थमेबार ना नौ ना। अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति व्यक्ति को प्रतिदिन अन्याय अत्याचार करा जाउछि। पब्लिक जगह को जीवा पाए रोका जाउछि, मंदिर रे प्रवेश निषेध करा जाउछि, सवर्णक पंक्ति रे बसी पंक्ति भोजन को बारण करा जाउछि। अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति द्वारा व्यवहृत होउथिबा जलाशय को नष्ट करा जाउछि। अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति व्यक्ति घर को निया लगे दिया जाउछि, गाँ छाड़िया पाए बाध्य करा जाउछि। कण आमे आकु डेमोक्रेसी कहबा? ए प्रकार डेमोक्रेसी रे अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति असुरक्षित जो नेता माने 5 वर्ष को थरे वोट मागंती केबे भी से माने संविधान को कार्यकारी करिया पाए डिमांड करंती कि आपण माने के प्रश्न पचारि छंती कि अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति रो एट्रोसिटी केबे बंद हबो? आपण माने के प्रश्न पचारि छंती कि अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति द्वारा आसुथिबा सब प्लान रो मनी संपूर्ण रूपे केबे दिया जीवो? आपण माने के प्रश्न पचारि छंती कि अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति लोकन को आर्थिक विकास केबे करा जीवो? आपण माने के पचारि छंती कि प्रश्न अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति लोकंकर निजस्व शिक्षा अनुष्ठान निजस्व बैंक अनुष्ठान निजस्व सामाजिक अनुष्ठान केबे गढ़ी उठिबो? सरकार एथिपाई कौन पदक्षेप नहीं चंती? जवाब सुन आसीबो। काहीकि ना मनुवादी लोको जानी सारी छंती जे अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति ओडिशा रे रहुथिबा लोक माने इलेक्शन समय रे सिर्फ किछि टंका देई देले बिक्री होंती। तेणु एमानंकर ना सब प्लान विषय ज्ञान अच्छी, ना अनुसूचित जाति जनजाति एट्रोसिटी एक्ट उपर ज्ञान अच्छी, ना सब प्लान द्वारा से आर्थिक विकास करा जिबा कथा जानिछंती। एसबू से माने भला भाबे जानिछंती। तेणु आज भी ओडिशा रे सरकार अच्छी किंतु जाति प्रथा जाऊ नाही। संविधान अच्छी, संविधान आर्टिकल 17 को इम्प्लीमेंट करा जाऊ नाही। सब प्लान अच्छी, सब प्लान रो मनी को संपूर्ण रूपे बिल्कुल खर्च करा जाऊ नाही। 1% भी खर्च करा जाऊ नाही। सब पैसा बैक कर दिया जाउछि। सरकार अपारगता ना आउ कौन ना अनुसूचित जाति जनजाति को इंटेंशनली रोकिया प्रयास चली जो ए प्रकार क्षेत्र में से प्रति एट्रोसिटी हेबो ना नहीं आसंतु जानिबा। अनुसूचित जाति जनजाति अधिनियम कौन कहे एवं अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति लोकन को उन्नत सामाजिक समानता एवं सेमानंकर राजनैतिक अर्थनैतिक समानता रे बाधा देउथिबा शक्ति माननको को प्रकार भावे दंड दिया जाय पारे एथिपाई एट्रोसिटी एक्ट 1989 रे पदक्षेप कौन निया जायछि आसंतु जानिबा। अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति सेक्शन 31X कौन कहे? जदि अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति द्वारा व्यवहार करा जाउथिबा पोखरी जलाशय कूओ हैंडपंप बा जे कोनोसी गाधेबा पाई गाधुआ तुठ पानी पीवा पाई पानी पिया तुठ सार्वजनिक भावे प्रयोग करा जाउथिबा अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति कम्युनिटी जलस्रोत को यदि उद्देश्यमूलक भावे सवर्ण जातिर लोक माने ताकू व्यवहार युक्त जल को व्यवहार न करबा पाई ताकू खराब करिवे। मरीगला गाई फिंगी देवे, मरीगला बिलेई मरीगला कुकुर से पोखर रे फिंगी देवे या एनी कौन सी खराब जिनस प्रयोग करेंगे
ଯାହାଦ୍ୱାରା କି ସେ ପାଣି ପିଇ ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଅନୁସୂଚିତ जनजातिर ସୁସ୍ଥ ଶରୀର ଅସୁସ୍ଥ ହେଇଯାଉ। ଏ ପ୍ରକାର ଖରାପ ଭାବନା ମାନସିକତା ପ୍ରୟୋଗ କରି ସବର୍ଣ୍ଣ ଜାତିର ଲୋକମାନେ ନିଜର ରାଜନୈତିକ ତାକତ ଓ ଦବଙ୍ଗୀ ଓ ପଇସାର ବଳକୁ ପ୍ରୟୋଗ କରି ଯଦି ଏହି ପ୍ରକାର କିଛି ଅନ୍ୟାୟ କାମ କରନ୍ତି ତାହେଲେ ସେମାନଙ୍କୁ କ'ଣ ଦଣ୍ଡ ମିଳିବ? ମୁଁ ଜାଣିଛି ଆପଣଙ୍କ ଇଲାକାରେ ସବର୍ଣ୍ଣ ଲୋକମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଟ୍ୟୁବୱେଲ୍ ଆପଣ ବ୍ୟବହାର କରାଯାଉଥିବା ଟ୍ୟୁବୱେଲ୍ ଖରାପ ହେଲେ ତାକୁ ଭଲ କରିବାକୁ ମନା କରନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ବ୍ୟବହାର କରାଯାଉଥିବା ପୋଖରୀ କିମ୍ବା କୂଅକୁ ସେମାନେ କେଉଁ ପ୍ରକାର ଭାବେ ଖରାପ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି। ମରିଗଲା ପଶୁ ବା ପକ୍ଷୀ ବା ବିଲେଇ ବା କୁକୁର ଫିଙ୍ଗନ୍ତି। ଯଦି ଏହି ପ୍ରକାର ହେଉଛି ଆପଣ ଚୁପଚାପ ବସନ୍ତୁ ନାହିଁ, ହାତରେ ହାତ ବାନ୍ଧି ବସନ୍ତୁ ନାହିଁ। ଏଥିପାଇଁ ଆଇନଗତ ଲଢ଼େଇ ଲଢ଼ିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ। ଆପଣମାନଙ୍କର ଏକତା ହିଁ ଆବଶ୍ୟକ। ଆପଣ ଡରିବାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। କାନୁନର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ କେହି ନୁହନ୍ତି, ନା CM ନା DM ନା SP ନା କଲେକ୍ଟର। କେହି ବି କାନୁନର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ନାହାନ୍ତି। ଯିଏ କାନୁନକୁ ହାତକୁ ନିଏ ଆଜି ନହେଲେ କାଲିକୁ ସେ ଦଣ୍ଡ ଭୋଗିବାକୁ ସୁନିଶ୍ଚିତ। ଯଦି ଏହି ପ୍ରକାର ଘଟଣା ଆପଣଙ୍କ ଇଲାକାରେ ଘଟୁଛି ତାହେଲେ ଏହାର ଏଭିଡେନ୍ସ ଆପଣମାନେ ଯଥାଶୀଘ୍ର ସଂଗ୍ରହ କରନ୍ତୁ। କମ୍ ସେ କମ୍ ଆପଣଙ୍କ ହାତରେ ରହିଥିବା ଫୋନ୍ଟିକୁ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ, ତାର ରେକର୍ଡ଼ିଂ କରନ୍ତୁ ଏବଂ ସେମ୍ ବିଷୟ ପୁଲିସ ଷ୍ଟେସନରେ FIR ଦିଅନ୍ତୁ। SPଙ୍କୁ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ ପୋଷ୍ଟରେ ପଠାନ୍ତୁ। SCST କମିଶନର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲେଖନ୍ତୁ। କାହିଁକି ଏହା କରିବା ଦରକାର? ଆମେ ଯେତେବେଳେ ପୁଲିସ ଷ୍ଟେସନରେ FIR ଦେଉ ସେତେବେଳେ FIRକୁ ରିସିଭ୍ କରନ୍ତି ନାହିଁ। FIR ରିସିଭ୍ କରିବା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଏହା ଏକ ଜଘନ୍ୟ ଅପରାଧ ହୁଏ। ଯଦି ଯେଉଁମାନେ ଏହି ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ମନେ ରଖନ୍ତୁ ତାଙ୍କୁ SC/ST ଆକ୍ଟର 3(1)(X) ଲାଗେ। ଏଥିପାଇଁ ପନିଶମେଣ୍ଟ 5 ବର୍ଷ ସଶ୍ରମ କାରାଦଣ୍ଡ, ତା ସହିତ ମିନିମମ୍ 6 ମାସ ଜେଲ୍, ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ 5 ବର୍ଷ। ଆଉ ଏଇଥିପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ଓ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ତତ୍ପର ହେବା ଆବଶ୍ୟକ। ଯଦି ଏହି ପ୍ରକାର ଘଟଣା ଘଟିଛି କେଉଁ ଜାଗାରେ ଏହି ପ୍ରକାର ନଜିର ଆସିଛି, ଜଳାସ୍ରୋତକୁ ନଷ୍ଟ କରି ଦିଆଯାଉଛି, ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତି ପିଉଥିବା ପାଣି ନଳକୂଅକୁ ନଷ୍ଟ କରି ଦିଆଯାଇଛି ବା ପୋଖରୀ କୂଅରେ ମରିଯାଇଥିବା ପଶୁ ପକାଇ ଦେଇଛନ୍ତି ବା ପୋଇଜନ ଦ୍ରବ୍ୟ ମିଶାଇ ଦେଇଛନ୍ତି, ତାହେଲେ ଏହି ପ୍ରକାର କେସ୍ ଯଦି ବନିଯାଏ ତାହେଲେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଓ ରାଜ୍ୟ ସରକାର ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ ବନେ ଓ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଦ୍ୱାରା ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ହେଇଥିବା ଅଫିସର କଲେକ୍ଟର, ରାଜ୍ୟ ସରକାର ଦ୍ୱାରା ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ହେଇଥିବା ଅଫିସର ADM ରାଙ୍କର ଅଫିସର, DW ରାଙ୍କର ଅଫିସର ଡାଇରେକ୍ଟ ଦାୟୀ ରହିବେ ଏବଂ ଏଥିପାଇଁ ମିନିମମ୍ 8 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା କଲେକ୍ଟରଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଯିବ ଏବଂ ସେହି ଲୋକମାନଙ୍କର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ଇମିଡିଏଟ୍ ଯୁଦ୍ଧକାଳୀନ ଭିତ୍ତିରେ ପିଇବା ପାଣି ଯୋଗାଇ ଦିଆଯିବ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ଏହି ପ୍ରକାର ଜଘନ୍ୟ ଅପରାଧରେ ଜଡ଼ିତ ସେମାନଙ୍କୁ ତୁରନ୍ତ ଆରେଷ୍ଟ କରାଯିବ ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ଜେଲରେ ରଖାଯିବ। ମିନିମମ୍ 5 ବର୍ଷ, କ୍ଷତିପୂରଣ 8 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା। ଏହା ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତିର କମ୍ୟୁନିଟି ସେହି ଗ୍ରାମର ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ପଇସା ବ୍ୟବହାର ହେବ। ଏ ପଇସା ସାଧାରଣତଃ ଆମର ସବ୍ ପ୍ଲାନ୍ରୁ ଆସିଥାଏ। କିନ୍ତୁ ବନ୍ଧୁଗଣ ଏହା ଘଟୁନାହିଁ। FIR ଦେଲେ ବି ହେଇପାରୁନାହିଁ, FIR ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ ହେଇପାରୁନାହିଁ। କାରଣ ଆମେ ସିର୍ଫ FIR ଦେଉ, ନେକ୍ସଟ ଷ୍ଟେପ୍ ଆମେ କରିବାକୁ ଯାଉନୁ। FIR ଯଦି ରିସିଭ୍ ନ କରାଯାଏ SPଙ୍କୁ ପଠାଯାଇଥିବା ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ କପି ଅଛି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ, ଯେଉଁ ପୋଷ୍ଟ ଅଫିସରେ ଆପଣ ରେଜିଷ୍ଟର୍ଡ କରି ପଠାଇଥିଲେ ହାର୍ଡ଼ କପି ସହିତ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟାଲ ପଠାଇଥିଲେ, ସେଇ କପି ଆଉ ପୁଲିସ ଷ୍ଟେସନରେ ଦେଇଥିବା କପି 3ଟା କପି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏଭିଡେନ୍ସ ହେଲା। ସେହି ଏଭିଡେନ୍ସ ଖଣ୍ଡକ ନେଇ ଆପଣ ଲୋକାଲ କୋର୍ଟରେ କେସ୍ କରିପାରିବେ କିମ୍ବା ଡାଇରେକ୍ଟ ହାଇକୋର୍ଟରେ ବି କେସ୍ କଲେ ହାଇକୋର୍ଟ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେବ ଏବଂ ଏହି ଦୋଷରେ ସାମିଲ ହୋଇଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଆରେଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଆଦେଶ ଦେବ। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଷ୍ଟେପ୍ ବାଇ ଷ୍ଟେପ୍ ଆମମାନଙ୍କୁ ଲଢ଼ିବା ଶିଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଆସନ୍ତୁ ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତି ଅଧିନିୟମର ସେକ୍ସନ 3(1)(Y) କ'ଣ କହେ? ଯଦି ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସାର୍ବଜନିକ ସ୍ଥଳରେ, ଯେଉଁଠି ସାର୍ବଜନୀନ ଲୋକ ସମସ୍ତ ଲୋକ ସାଧାରଣ ଜନତା ଏକତ୍ରିତ ହୁଅନ୍ତି, ସେହି ପ୍ରକାର ଜାଗାରେ ଆପଣଙ୍କୁ ଯିବା ପାଇଁ ସିଧା ମନା କରି ଦିଆଯିବ। କିମ୍ବା ସାର୍ବଜନୀନ ଭୋଜିରେ ଆପଣ
बसिकी खाइबा पाई मन कर दिया जीवो आपण को अधिकार नाही बोली कहा जीवो किछि रूढ़िवादी व्यवस्था किछि रूढ़िवादी व्यवस्था को देखई आपण को सेठी पहुंचीबार अधिकार नाही बोली बाधा करंती आपण को जाति को नहीं आपण से जगह पहुंची पारिबेनी पब्लिक जगह जीवा को रोक लगा जीवो धार्मिक जगह जीवा को रोक लगा जीवो आपण को बाधा दिया जीवो रूढ़िवादी व्यवस्था शो करी कहबे जे आम फलाना ग्रंथ रे या लिखा जाइछि आपण सेठी के जाई पारिबे नाही जेहेतु आपण नीच जाति ए प्रकार अपमान यदि करा जाउछि ताहले एट्रोसिटी एक्ट बने ए समय यह एट्रोसिटी एक्ट बने कारण कथा कथा के मनुवादी मनुसंहिता एवं तार पुराण वेद वेदांत काढ़ी कहे शूद्र ए जगह पशिबार अधिकार नहीं निज जातिर लोक एठी आसीबार अधिकार नहीं जो ए प्रकार शब्द प्रयोग करती कानून अपराध कारण भारत संविधान प्रणेता डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर आर्टिकल 13 लिखिदेले 1950 26 जनवरी ठारू भारत में चलुथिबा समस्त पुराना नीति नियम प्रथा और परंपरा कानून अनुजाई रद्द कर दिया गला जो प्रथा परंपरा अन्य समाज को आग को उठा को दिए नहीं से प्रकार प्रथा परंपरा रद्द जो धर्म अंधविश्वास को संस्कार चले से प्रकार धर्म रद्द है यह आर्टिकल 13 रे लिखा जाइछि जदि आपण धर्म प्रचार करिवार अधिकार अच्छी वैज्ञानिक पद्धति रे कौनसी मनुष्यर कौनसी क्षति न घटो लिखा जाइछि आर्टिकल 24 रे और 25 रे आपण धर्म प्रचार प्रसार करि परिबे सब्जेक्ट टू कंडीशन तापाई कंडीशन अच्छी कौनसी व्यक्तिर बा कौनसी समाज क्षति न हेबार अच्छी वैज्ञानिक भावना जागृत हेबार अच्छी आपण धर्म जो कौनसी लोकर देह असुस्थ न हेबार अच्छी कौनसी लोकर मानसिक विकास रुकावट न हेबार अच्छी कौनसी समाज सामाजिक व्यवस्था उपरे रुकावट न हेबार अच्छी तेरे जाए आप धर्म प्रचार करें यदि एतिकी आप आर्टिकल 24-25 जदि बहुजन समाज जानी दियंती मनुवादी सबु धर्म स्थान बंद हो आर्टिकल 13 खतरनाक तो जदि आपण को यही प्रकार भाव रे किए जदि अटकाए ताहले एठी आपणकर सेक्शन 3 क्लॉज 1 वाई लागिबो पनिशमेंट 5 वर्ष सश्रम कारादंड और फाइन जदि यही प्रकार हुए कम से कम आपण को सही सरकार राज्य सरकार हो बा केंद्र सरकार हो आपण को कंपेनसेशन दब मिनिमम जिते एफआर हम एफआर समय 25% चार्जसीट हो गला संगे संगे 50% क्षतिपूरण एवं केस सरीगला परे आपण को 25% यही प्रकार घटना 4,25,000 टंका सरकार देवाई बाध्य यदि प्रकार एट्रोसिटी हुए 4,25,000 टंका क्षतिपूरण दि जाए विक्टिम को अर्थात एफआर है बेले 1,00,000 टंका चार्जसीट आसीगला बेले 2 लाख टंका टोटाल 3 लाख हो गला एवं केस सरला परे आप जीति जाती पुणी मिनिमम 1,00,000 टंका यही प्रकार भाव में आपणकर जो 4,25,000 आसे मु 25,000 टंकार कही नहीं 25,000 को पुणी आपण से प्रकार 3 भाग विभक्त कर दिंतु तो लगभग आपण को 1,10,000 और 1,08,000 टंका पड़े फास्ट फेज रे आपणकर चार्जसीट है बेलू 2,16,000 पखापाखि पड़े आ बाकी जी रहा केस सरला 1,15,000 और 1,10,000 टंका आपण को दिया जाए टोटाली 4,25,000 टंका सरकार क्षति दिए जदि आपण सेक्शन 3(1) वाई लगी जाए। आसतु देखिबा सेक्शन 3(1) जेड कौन कहे अनुसूचित जाति अनुसूचित जनजातिर व्यक्ति मानू गाँव रे तांको निवास स्थान छाड़ी चली जाए बाध्य करा जीवो तांकु घर छाड़ी देवा बाध्य करा जीवो
କାରଣ ଛୋଟ ଜାତିର ଲୋକ ରହିବା ଦ୍ୱାରା ତାଙ୍କ ଗାଁ ଅପବିତ୍ର ହେଉଛି। ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତିର ଲୋକ ରହିବା ଦ୍ୱାରା ତାଙ୍କର ଗାଁ ଅପବିତ୍ର ହେଉଛି, ତାଙ୍କ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ମନା କରୁଛି। ତେଣୁ ଛୋଟ ଜାତିର ଲୋକ ସେଇ ଗାଁରେ ରହିପାରିବେ ନାହିଁ। ଏ ପ୍ରକାର କହି ଯଦି ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଜନଜାତିର ଲୋକକୁ ଜବରଦସ୍ତ ଗାଁରୁ ଭଗେଇ ଦିଆଯାଏ, ଗାଁରୁ ବାଛନ୍ଦ କରାଯାଏ ଓ ବାହାର କରି ଦିଆଯାଏ, ଗାଁ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରାଯାଏ, ଘର ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ମଜବୁର କରି ଦିଆଯାଏ, ଯଦି ନ ଛାଡ଼ିବେ ତାଙ୍କୁ ପ୍ରାଣଦଣ୍ଡର ଭୟ ବି ଦିଆଯାଏ, ଏହି ସେକ୍ଟରରେ କ୍ରିମିନାଲ କେସ୍ ତ ବନିବ ତା ସହିତ ଆଟ୍ରୋସିଟି 3(1)Z ଲାଗିବ। ଯଦି ଏମିତି ହୁଏ ତାହେଲେ ସେଇ ପ୍ରକାର ଲୋକମାନଙ୍କୁ ମିନିମମ୍ 5 ବର୍ଷ ଜେଲ୍ ହେବ। ଯିଏ ବି ଆପଣଙ୍କୁ ଏହି ପ୍ରକାର ଡରାଏ, ଘର ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଗାଁ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଧମକାଏ, ତାହେଲେ ଆପଣ ଏହାର FIR ଦେଇପାରିବେ। ଆପଣଙ୍କୁ ସେଇ ବ୍ୟକ୍ତିକୁ 5 ବର୍ଷ ଜେଲ୍ ହେବ। ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ସବର୍ଣ୍ଣ ଜାତିର ହେଇଥିବା ଦରକାର। ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଜନଜାତିର ଲୋକଙ୍କୁ ସବର୍ଣ୍ଣ ମାନେ ଏହି ପ୍ରକାର କଲେ ତାକୁ 5 ବର୍ଷ ଜେଲ୍ ହେବ। ଏଇଥିପାଇଁ 1 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଭିକ୍ଟିମକୁ ଦିଆଯିବ। 25,000 ଟଙ୍କା FIR ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ ହେବା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ, 50,000 ଟଙ୍କା ଚାର୍ଜସିଟ୍ ହେବା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଏବଂ ଆଉ 25,000 ଟଙ୍କା କେସ୍ ସମାପ୍ତ ହେଲା ପରେ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆଟ୍ରୋସିଟି ଆକ୍ଟ ଅଛି କିନ୍ତୁ ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ ହେଉନାହିଁ। ସମ୍ବିଧାନର ଆର୍ଟିକଲ 17 ଅଛି କିନ୍ତୁ ଜାତି ପ୍ରଥା ହଟାଯାଉନାହିଁ। ସରକାର ଅଛି, ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ଅଛି, ଟ୍ୟାକ୍ସ ବି ଦେଉଛୁ ଆମେ, ଫିର୍ ବି ଆଜି ଆମେ ଭାରତ ବର୍ଷର 2ୟ ଶ୍ରେଣୀର ନାଗରିକ ପରି ଜୀବନ ବିତେଇବା ପାଇଁ ମଜବୁର କାହିଁକି ହେଉଛୁ? ତାର ପ୍ରଥମ କାରଣ ହେଲା ରାଜନୈତିକ ଜ୍ଞାନର ଅଭାବ ଓ ଦେଶର କାନୁନ ନ ଜାଣିବା। ରାଜନୈତିକ ଜ୍ଞାନର ଅଭାବ ମାନେ କ'ଣ? ଅନୁସୂଚିତ ଜାତି ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତି ଓଡ଼ିଶାରେ 40%ରୁ ଅଧିକା ଥାଇ ବି ସରକାର ବନେଇ ପାରନ୍ତି ନାହିଁ। କାରଣ ମନୁବାଦୀ ପଲିଟିକାଲ ପାର୍ଟିରେ ଚମଚା ମାନଙ୍କର ପ୍ରବେଶ ହେବା ଦ୍ୱାରା ଆମର ଭୋଟକୁ କିଣା ବିକା ଚାଲେ। ତେଣୁ ଇଲେକ୍ସନ ସରିଗଲା ପରେ कार्यपालिका न्यायपालिका व्यवस्थापिका सवर्ण हाथ को चली जाए। तेणु एट्रोसिटी कानून मजबूत हुए ना, संविधान ठीक से चले ना, आपण सब प्लान रमोनी को आपण हक और अधिकार पर दि जाए ना, आपण छुआ को उपयुक्त शिक्षा दि जाए ना, स्वास्थ्य दि जाए ना और चिकित्सा दि जाए ना। जेते भी अनुसूचित जाति अनुसूचित जनजातिर ओडिशा रे रहिथिबा समस्त अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति और गरीब श्रेणीर लोक सरकारी हॉस्पिटल डिपेंड, सरकारी विद्यालय रे डिपेंड और सरकारी बस उपर डिपेंड। तेणु सरकारी अनुष्ठान को कमजोर कर दिया जाइछि, हॉस्पिटल प्राइवेटाइजेशन हो जाइछि एवं विद्यालय प्राइवेटाइजेशन हो जाइछि। फलस्वरूप अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति ओडिशा रे दुख और जर्जरित जीवन बीतौछि। आपण मान को हम आमर ये अनुरोध, आपण को वोट देवा पावर को सठिक व्यवहार करतु। जो सरकार सरकारी अनुष्ठान को मजबूत करिबो, जो सरकार आर्टिकल 17 को इम्प्लीमेंट करी जाति प्रथा को विलुप्त करिबो, जो सरकार अनुसूचित जाति अनुसूचित जनजातिर कानून को मजबूत करिबो, सब प्लान रे आसुथिबा समस्त टंका को सठिक भाव व्यवहार करिबो, आर्थिक विकास पाई से मानकर छोट छोट कटेज इंडस्ट्री विकास करिबो एवं सरकार हॉस्पिटल रे फ्री मुफ्त इलाज अर्थात मलेरिया डेंगू ज्वर ठू आरंभ करी कैंसर हार्ट लिवर डिजीज किडनी पर्यंत फ्री एंड कंपलसरी ट्रीटमेंट दउथिबो। एही प्रकार सरकार जो दिन पर्यंत आपण माने बाछि पारिबे नाही तेबे जाय ये दुख भोगुथिबे। तेणु वक्त आसी जाइछि, बहुजन समाज अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति ओडिशा रे 56टा एमएलए थाई भी सरकार गठन करि पारंते नाही। एससी एसटी एमएलए संख्या 56 आउ 15-16 एमएलए किणीदेले ओडिशा रे अनुसूचित जाति अनुसूचित जनजातिर सरकार फिर भी गुलाम कहीं, कारण ना ज्ञान अच्छी आमर संविधान उपरे ना राजनीति उपरे। तेणु सबुठ बड़ ताकत राजनीति। राजनीति को बुझंतु,
ଓ एट्रोसिटी मुक्ति हूँ। आपण मैंने देखुं वॉइस ऑफ पीपल, वॉइस ऑफ बहुजन। वर्तमान सुधा जदि आपण आम चैनल को सब्सक्राइब करना दयाकोरी सब्सक्राइब करूँ। बाबा साहेब का मिशन को आगू बढ़ेबा एवं भारत वर्ष एवं उड़ीसा रे अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति को सदृढ़ और सशक्त करने आमर मुख्य उद्देश्य। आपण चाहते कि एससी एसटी लोकंकर उन्नति जदि चाहते ताहले आपण आम चैनल रे जुड़ी जातु, आम मिशन रे जुड़ी जातु एवं ए चैनल को सब्सक्राइब करंतु, ओडिसा रा पूरा पल्ली रे याको पहुंचाई दिंतु। थैंक यू। जय भीम।